Hare
ಜೀವ ಬಯಸುತ್ತಿದೆ ಕಾಲ ಬಂದಿದ್ದು ಕಾರ್ತಿಕ ಬಂದಿದ್ದು ಇರುವುದು ಸ್ವಾಮಿಯ Thank you.
ಜಗಯಪತಿ ವಾಯುಜನಾಭನೆ Thank you.
Ram
Narayana
Jaya Mangalam, Shubha Mangalam.
वसुः उपेन्द्रो वामनप्रांशुरशिरोहितः अजेन्द्रसङ्गः सर्गो कृतात्मा नियमो यमः वेद्यो वैद्यसदा योगी वीरः माधवो मधुः अजेन्द्रियो महामायो महासाहो महाबलः महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्महाद्युतिः अनिर्देशो श्रीमान् अमेयात्मा महाद्युतिः महेश्वासो महीभर्ता श्रीनिवासः सदा नरे अनिरुद्धसुरानन्दो गोविन्दो गोविदापतिः मरीचिन्द्रमनोहंस सुवर्णो भुजगोत्तमः हिरण्यनाथः सुतपा पद्मनाभः प्रजापतिः अमृतसर्वदिक्सिंहा सम्राता सन्धिमान् स्थिरः अजो धर्मश्रणशास्त्र विशुद्धात्मा सुरारिः गुरुर्गुरुतमो धाम सत्यसत्यपराक्रमः निमिषो निमिषस्यद्विभागस्पतिरुदारतिः अग्रणी ब्राह्मणी श्रीधरः सुप्रसादा प्रसन्नात्मा विश्वविश्वभुद्भिः सत्कर्ता सत्कृता साधु जन्मनारायणो नरः असंख्येयो प्रमेयात्मा विशिष्टविशिष्टकृच्युतिः सिद्धार्थ सिद्धसङ्कल्प सिद्धिदानः वृषाही वृषभो विष्णु वृषपर्वा वृषोदरः वर्धनो वर्धमानस्य विविधशतिसागरः सुभुजो दुर्धरो वामी महेन्द्रो वसुदो वसुः नैतरूपो बृहद्रूपा विविष्टप्रकाशनः ऊर्ध्वस्तेजोज्योतिधरः प्रकाशात्मा प्रतापनः वृद्धस्पष्टाक्षरो मन्त्रचन्द्राक्षरो भास्करद्युतिः अमृतांशो भवो भानुशयबिन्दुः सुरेश्वरः औषधं जगतस्येतो सत्यधर्मपराक्रमः भूतभव्यवर्णाथा पवनं पावनो नरः कामः कामवृत्तान्ता कामप्रदप्रभुः युगादियुगावतो नैकमायो महाशनः अदृश्योऽयन्तरूपश्च सहस्रावतारः इष्टो विशिष्टनिश्चेषः शिखण्डीनौषो वृषः क्रोधः कौटगत्कर्ता विश्वबाहुः महीधरः अच्युतः प्रतिदत्तानां प्राणलोभासमानुजः अपानिविददृष्टानाम् अक्रमत्तः प्रतिष्ठितः सन्नद्धरो दुर्यो वरदो वायुवाहनः इकडे नगरे सैवासयातुनिक अगत्वबन्धवद्दश्चाप्तस्य बहुविधतः शुत्वा धूपमहात्वाकमहावर्षासेवे सत्यपूजा पुरस्कृते पूजादनापदे पूजयाभिषेकमानस्य साधुसन्तस्य विधिमातृवासवाभ्याः प्रसादं परित्यज्य गतासारे तेन रक्षिता भवत्यतः तो लीलाकन्या क्रोडयित्वा तो लीलाकन्या स्वामिना दुःखितः गृहीत्वा पादुर्वनोदते कन्निकाय सरितं दृष्ट्वा सपाय सुजनमणिक अतिशोकेन हंसमायः सत्यपूजां करिष्यामि यताः विभवविस्तरेः इति सर्वा महामाया तपयित्वा मनोरथम् अत्वा दन्नं दर्शम्यः कन्निका तादृशं वाक्य श्रुत्वा गगनमण्डलात् शीघ्रा प्रोत्साह स्वाकलाक्षे इदानीं जातं तत्त्वा कन्निका वाक्यः पूजनम् यालोके अंतर्गच्छामस्य देवस्य पूजनं अनादृशेन गोपालधनयाः तदस्वप्रणयितः भक्तिश्रद्धाचारविनायक यालोके समभूत्वा शान्ते सत्यं फलप्रियं या इदं पुरतं सत्यपरमदुर्लभं ऋणादिगतं पुण्या भक्तिमुक्तिफलप्रदां धनधान्यादिवृत्त भवे सत्यप्रसादः हरिद्रो लभते विद्यां यत्तो मुच्येत बन्धनात् नीतो भयादुर्भेदा तेजः हंसयः देवतानं नियत्वा सर्वसुखेभ्यो इति कारतिशक्ति सत्यमपें आनारप्रधरे भूत्वा सर्वसिद्धाः भविष्यति या इदं भविष्यति या इदं प्रदे नित्यं मनसन्तमाः तस्य विनन्ति पापानि सत्यदेव प्रसादः भविष्यति सत्यविनादनः या इदं पठते नित्यं शृणोत्तमाः सत्यं विनन्ति पापानि सत्यदेव प्रसादः इति स्कान्दपुराणे रेवाखण्डे सत्यनारायणव्रतकथाः अतः पञ्चमोऽध्यायः।
ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि आवाहनर्पयामि पादारविन्दे वाद्यमर्पयामि यज्ञमर्पयामि मुखे आचमर्पयामि दानमर्पयामि वस्त्रमर्पयामि आभरणमर्पयामि गन्ध अक्षत पुष्पाणि समर्पयामि धूपमाघ्रापयामि दीपं दर्शयामि नैवेदयामि अपानाय स्वाहा व्यानाय स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वाहा देवे स्वाहा प्राणापान व्यानुदान समान श्री महादेवे नैवेदयामि महानैवेद्य विसर्जयामि मंगलाराधना किंच कर्म करिष्ये ओम यज्ञेन यज्ञमयं यन्मया भक्तियुक्तेन पत्रं पुष्पं फलं जलम् आवाहन न जानामि विसर्जनं प्रातः काले गणयागमन्तु कलशದ ಪ್ರತಿಷ್ಠಾಪನೆ ಮತ್ತೊಂದು ಭಕ್ತಜನರು ಭಗವತ್ ಸಂಕೀರ್ತನೆ ಮೂಲಕ ಮತ್ತೆ ಜನ ಏಕಾ ಭಜನೆ ಭಗವತ್ ಸಮರ್ಪಣೆ ಪ್ರಕಟಣೆ ಇಂಗಾಲದ ಪೂಜೆಲ್ಲ ಭಗವಂತ ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡುವುದಾಗಿದೆ ಅವೇ ರೀತಿಯಾದ ಭಗವಂತನ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡಿ ನಿತ್ಯ ಗೀತಾದಿಕಂ ಚರಿತ್ ಭಗವಂತ ಬಂಡೆಗೆ ಎಲ್ಲ ಪೂಜೆ ಮಾಡ್ಕೊಂಡಾಗ ನಿತ್ಯ ಗೀತೆ ಪಡೆದು ಪೂಜೆ ಮಾಡ್ತಾರೆ ಅಭಿಷ್ಟಗಳ ಪಾಲ್ಕೊಡ್ತೇವೆ ಎಂದು ಅವೇ ರೀತಿಯಾದ ವಿಶ್ವಭಾರತಿ ಮಹಿಳಾ ಸಂಘದ ಭಜನಾ ಮಂಡಲಗಳು ಭಗವಂತನ ಏಕಾವರ್ಷ ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡ್ತದೆ ಆ ಓರು ಭಗವಂತ ಭಜನೆ ನಡ್ಕೊಂಡು ಭಗವಂತ ಲಲಿತವೆಗೆ ಅವೇ ರೀತಿಯಾದ ಮತ್ತಿದ್ದಿನ ಆ ಸೇವೆಯನ್ನು ಭಗವಂತೆ ಸ್ವೀಕಾರ ಮಾಡ್ತಿರಕ್ಕನೆ ಈ ಸಂಸ್ಥೆಯ ಆಮಂತ್ರಣದ ಪಟ್ಟಿನ ಮಾತಾ ಸಂಘ ಸಂಸ್ಥೆಗಳ ಆ ಭಗವಂತ ಆಯುಷ್ಯ ಆರೋಗ್ಯ ಕೊರಡು ಅವೇ ರೀತಿಯಾದ ವಿಶೇಷವಾದ ಈ ಸೇವೆ ಮತ್ತು ಭಕ್ತಾದಿಗಳ ಕಷ್ಟಗಳ ಪರಿಹಾರ ಕುರಿತು ವಿಶೇಷವಾದ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ದೇವರು ಮಾತ್ರ ಆರೋಗ್ಯ ಕುರಿತು ನನ್ನ ದುಂಬಗಳ ಆತ್ಮ ಸೇವೆ ಯೋಗ ಒದಗಾದ ಕೊರಲೆ ಪಟ್ಟು ಭಗವಂತನ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮತ್ತೊಂದು ನಮ್ಮ ಮಂತ್ರಿ ಕರ್ತವ್ಯ ದಾದಾಂಡ ತಪ್ಪು ಪಟ್ಟಿನ ಭಗವಂತ ಕ್ಷಮಾಪಣೆ ಕುರಿತು ನಮ್ಮ ಅಭಿಷೇಕಪಾತ್ ಕೊರಲೆ ಪಟ್ಟು ಭಗವತ್ಸಂಜ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಂಗಳಂ ಭಗವಾನ್ ವಿಷ್ಣು ಮಂಗಳಂ ಮಧುಸೂದನ ಮಂಗಳಂ ದೇವಕೀ ಪುತ್ರೋ ಮಂಗಳಂ ಗರುಡಧ್ವಜ ವೇದೋಕ್ತ ಮಂಗಳ ನೀರಾಂಜನಾರತಿಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಕಿರಣ ಬಂದರಲ್ಲ ದೇವತಾಭ್ಯೋರ್ಮ ಜ್ಞಾನ ಆವಾಹನ ಸರ್ವೇ ಷೋಡಶೋಪಚಾರ ಪೂಜಾ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಓಂ ಧ್ಯಾಯಾಮಿ ಧ್ಯಾನಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಆವಾಹಯಾಮಿ ಆವಾಹನಾರ್ಪಯಾಮಿ ಪಾದಾರವಿಂದ ವಾದ್ಯಮರ್ಪಯಾಮಿ ಅರ್ಘ್ಯಮರ್ಪಯಾಮಿ ನಮ್ಮ ಇದು ನಿರೀಕ್ಷೆವಂತಲೇ ಇದು ಕೆಲವು ವರ್ಷದ ಮುಂಚೆ ಆಸೆಗೆ ಒಂದು ಏಕ ಭಜನೆ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಬಂದು ಭಜನಾ ಮಂಡಳದ ಕನ್ನಡ ಒಂದು ಆಸೆ ಇರ್ತದೆ ಆ ಪ್ರಕಾರ ಇಲ್ಲಿ ಕಾಂಡಿಡ್ದು ಬಯ್ಯ ಮುಟ್ಟ ಏಕ ಭಜನೆ ಕಾಂಡ ಹಾಜರ ಅಂತೇಳಿ ಬಯ್ಯಗ ಹಾಜರ ಮುಟ್ಟ ಆದರೆ ಐದು ಮುಟ್ಟ ಐತೆ ಪ್ರತಿ ತಿಂಗಳ ಅಪ್ಲಕಂದ್ರೆ ತಿಂಗೊಂದು ಸತ್ಯನಾರಾಯಣ ಪೂಜೆರ ಇತ್ತೆ ಸಮಾಪನ ಎರಡು ಐದು ದುಪ್ಪು ಮಹಾಪೂಜೆ ಆಗೋದು ಕರ್ಪೂರ ಆರತಿ ಆಗೋದು ಐದು ಮಹಾಪೂಜೆ ಮಾತೆಲ್ಲ ಅಕಲಕಲ ಜಾಗ ಅಂತಂದು ದಾದ ಶಿವದೇವರ ಮೌನವದೇವರ ನಟ್ಟರು ఒక ಕರ್ಪೂರ ಆರತಿ ಆದ ಮಹಾಪೂಜೆ ಆಗೋದು ಐದು
सर्वार्थ साधिके शरण्ये